रायपुर के डोलसी दरियानी ला मिले हे जूनियर मिस इंडिया के खिताब। डॉल्सी दरियानी के चयन 10 से 12 वर्ष वाले ग्रुप म होए रिहिस हे। रायपुर के डोलसी दरियानी ला जूनियर मिस इंडिया के खिताब मिले हे, जउन की प्रकाश दरियानी अउ जूही दरियानी के बेटी हवय। एखर बर पूरा भारत में व्यक्तित्व के परीक्षा होए रिहिस हे। रायपुर के बेबीलोन होटल म ऑडिशन होए रिहिस हे। एकर आखिरी दौर यानी फाइनल म चार राउंड रखे गे रिहिस, जेकर आधार ले डॉल्सी दरियानी के चयन करे गिस। डॉल्सी दरियानी के चयन 10 से 12 वर्ष वाले ग्रुप म होइस हे। डॉल्सी दरियानी बचपन ले ही miss junior Chhattisgarh, face of Shri Shivam miss central Chhattisgarh के खिताब जीते रिहिस अउ अभिनेत्री स्वरा भास्कर के संग सीरीज मिसेस फलानी म काम घलो कर चुके हे। अब मेरे को जूनियर मिस इंडिया खिताब जीत के बहुत गर्व हो रहा है कि मैंने छत्तीसगढ़ को रिप्रेजेंट किया और मैं thank मेरे मम्मी पापा को देना चाहती हूँ कि उनने मुझे सपोर्ट किया। 130 लोग आए थे, छत्तीसगढ़ के पाँच लोग थे और उसमें से मैं, छत्तीसगढ़ में मैं छत्तीसगढ़ की वेशभूषा में गई थी और वहाँ छत्तीसगढ़ी में इंट्रोडक्शन दिया था। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।